विनोद भैया बनही दूल्हा राजा, विनोद भैया बनही दूल्हा राजा, तभे तो बजही एती गड़वा बाजा। त राधा मैं बनहूँ किशन, दोनों झन हवन जौरिया। राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, महिला मन पहिनथे पाँव म साटी, के महिला मन पहिनथे पाँव म साटी, अउ शादी के पहिली दिन शुरुआत होथे वो तोरा चुरमाटी। तो संगवारी हो, आज आप मन ला दिखाहूँ चुरमाटी, दिन मान में चुरमाटी कैसे होथे, पूरा रसम ला दिखाहूँ कैसे टाइप से चुरमाटी मनाए जाथे गाँव म। तो आवत संगवारी चलथन, आप मन ला दिखाथन बिना देरी करे। तो चला चलथन, और एती चल दे बाजा गाजा के साथ। चलो तो आप मन ला दिखाथन, मौज मस्ती, मौज आज यार। तो संगवारी हो, देख सकथो मस्त गड़वा बाजा लगे हे, सब झन एदे नाचत गावत मस्त चुरमाटी गावत हे। वही तो होथे गाँव म गा, मस्त रंगत के साथ पंगत हे, मस्त सुघर लगत हे। माहौल देख सकथो कतना सुघर लगत हे, बाजा वाला मन के धुन ला देख तो ताबड़तोड़ बजात गे भैया, कई तगड़ा यार, मजा आवत हे। तो संगवारी देख सकते हैं, ढेढ़ा साबर ला धरे, आगू में मस्त मटर मटर अपन नाचत हे और ढेढ़ा मन के जलवा रहिथे शादी में। तो देख सकते हैं, एकरे जलवा हे। हाँ, बढ़िया, तोरे जलवा भैया, तोरे जलवा हे गा, ढेढ़ा त तोरे जलवा रही। बने नाच, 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 बने, हाँ, ठीक है, ठीक है, बने नाच। अरे, कई तगड़ा का बने हे, बने हे, नाच रे भैया। ये तो मजा आएगा, है नहीं, शादी ब्याह में। संगवारी हो, देख सकते हो, कितना हंसी खुशी के साथ चुरमाटी जावत हे और विनोद भैया के देख सकते हो, कितना मस्त से शादी के मस्त माहौल जमे हे, गड़वा बाजा के तो बात ही अलग रहिथे, देख सकते हो पूरा। और के साथ सब झन नाचत गात हे और बाबा बढ़िया खुश हे। मजा आथे कैसे का गड़वा बाजा में? फुल मजा के साथ यही चुरमाटी अभी दिखाथन आप मन ला। संगवारी जैसे सुघर ढंग से एकदम पर्रा ल सजा के लेगत हे, मस्त सब झन चुरमाटी के आनंद के साथ मस्त जावत हे। देख सकथो कितना मस्त मजा आवत हे, वो देख सकथो यहाँ के नजारा अच्छा लगत हे मस्त। तो संगवारी बस अब पहुँचने वाला हन, जहाँ से माटी ले जाना है। अब चुरमाटी आत हन तो माटी ले जाना है, तो बस पहुँचने वाला हन, तन आप मन ला दिखाबो कि कैसे टाइप से ले जाथे माटी ला। संगवारी हो, आप मन ह कतको चुरमाटी गे हो, लेकिन आप मन ह बस नाचत गावत दे गे हो, ये नहीं देखे हो कि का होथे, कैसे होथे। तो आप मन ला दिखाहूँ कि कैसे टाइप से, का विधि विधान से कैसे चुरमाटी ले जाथे, और का कौन कौन झोंकथे, कौन ह कोड़थे, और आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, पूरा वीडियो देखो, ताकि तब आप मन ला समझ आ जाए कि कैसे टाइप से चुरमाटी ले जाथे। तो देखो संगवारी, ये दे कनकी पिसान के घोरे हवय, ओला देख सकत हो, चारों मुड़ा सब्बर के अपन घुमावत हे। ओकर बाद ओला कैसे करही, आप मन ला आगे वीडियो में समझ में आही। तो बिल्कुल अभी देखत रहो और समझो कि कैसे टाइप से ते चुरमाटी ले जाथे, काबर कि सबके अलग-अलग विधि विधान रहिथे भैया नहीं। ये साहू समाज के, तो साहू मन के कैसे टाइप के रहिथे, तो आप मन देख सकत हो। तो अलग-अलग समाज के अलग-अलग होथे नहीं, तो बिल्कुल अभी देखा और फिर नज़ारा अपन बताओ कैसे लगथे आप मन ला, आप मन के कैसे होथे, आप मन बता सकत हो, कमेंट जरूर करहू। और मैं तो अभी दिखात हूँ आप मन ला कि साहू समाज वाला के तो कैसे टाइप से एकर मन के होथे। संगवारी देख सकत हो, सुघर ढंग से अभी गौरी गणेश बना हवय गोबर के, और मस्त ओकर पूजा पाठ करत हे। वो सब्बर के अभी पूजा पाठ करही, ओकर बाद ओकर से माटी कोड़ही, काबर कि बिना चुरमाटी ले जाए मड़वा नहीं गड़ाए, तो बिल्कुल ये रसम बहुत जरूरी रसम है, तो एला जरूरी करत हे। ओकर बाद देख सकत हो अभी पूजा पाठ करत हे, हूम जग देवत हे, ओकर बाद एकर वही सब्बर के पहले पूजा होही, ओकर बाद ही आगे के विधि विधान होही। तो देखथन संगवारी कैसे होथे, आप मन पूरे वीडियो में समझ में आ जाही, तो बिल्कुल लगातार देखत रहो। तो संगी हो देख सकत हो, ये अभी कनकी पिसान के घोरा हाथा देवत हे सब्बर ला। तो देख सकत हो, दो, ये दो, चार होही, ये दे चार अउ एक, पाँच, पाँच हाथा दे हवय सब्बर में, देख सकत हो। अब ओकर बाद अउ का करत हे, आप मन देख सकत हो, टीका लगावत हे ओमा दे। तो ऐसे विधि विधान से अपन पूजा पाठ होथे। तो बिल्कुल ऐसने आप मन बता सकत हो आप मन कमेंट में। तो आप मन देखे हो कि नहीं देखे हो, उहू ल बताहू, नहीं देखे हो तो देखा संगवारी हो, काबर कि सबके अलग-अलग होथे। तो यही दिखाना चाहत हूँ कि कैसे टाइप से होथे गाँव में और शहर में। तो शहर के नहीं पता, लेकिन गाँव में अच्छा से मना जाथे सबला। तो गाँव के जो माहौल रहिथे वो अलग ही रहिथे, आनंद ही रहिथे। संगवारी देखा, आप मन कमेंट जरूर करहू कि कैसे लगत हे। और देखा संगवारी, दे अभी कनकी पिसान के अउ गोबर के भी हे बनाए मुठिया, तो देखा चघा बे दे। और फिर आगे के विधि विधान ला करही, तो समझ में ही देखा टीका लगाथे। और ढेढ़ा के संगवारी हो, आप मन ला का बताहूँ, बात निराला रहिथे, देख सकत हो। सुग्घर गाना गावत हे। दुनों झन हवन जरूरिहा। होरी हे कहाँ गा? दुनों झन बइठ के गोरी एक दूसर ला मनाबो। हाँ, हाँ, एक दूसर ला मनाबो। अमरैया के छाँव मा, अमरैया के छाँव मा। राधा मैं बनहूँ किसन, दुनों झन हवन जरूरिहा। अमरैया, दुनों झन जरूरिहा। हमरे भी देखत रहे सुग्घर ढंग से भी ढेड़ा के सुग्घर मीठ मीठ बानी के मस्त ओकर गाना के धुन सुने हो, सब झन खुश हो गए। तो ऐसे होथे संगवारी, शादी ब्याह मा हंसी ठिठोली बिल्कुल होती रहिथे संगवारी। तो ये सब होना चाहिए ताकि सबके मनोरंजन होत रहे। तो देखा अब आगे के विधि विधान ला आप मन दिखाथन। तो संगी हो, आप मन ला देखे ल मिलही कोन हा झोंकथे माटी ला अउ कोन हा कोड़थे। तो अब आप मन ला दिखाथन आगे के विधि ला कि कैसे होथे। तो देखथन संगवारी कोन मन हा झोंकथे माटी अउ कोन हा कोड़थे। तो आवा देखथन संगवारी साथ मा, तो कैसे होथे आप मन पूरा समझ में आ जाही। ताकि आप मन हा, काबर कि हमन जैसे ये देखे चुरमाटी देखे ल जाथन तो डीजे उजे सब बाजा उजा देखत रहिथन, लेकिन ये सब ला नहीं देखन। तो संगवारी देख सकत हो, ढेड़ा के मांग हे कि पैसा डाला तभे कोड़हूँ कहिके। तो ये सब विधि विधान हे का, ये सब लगथे, जब तक नहीं दिही तब तक नहीं कोड़व कहाथे। तो देखा का दिही कि नहीं दिही। निकालत हवे ओदे देबर, दे दिस, तब कोड़ही अब किसे लगत हे। ये देखे, ये होइस नहीं। तो अब संगवारी अब कोड़ही देखथन, अब कोन कोन कोड़त हे, कोन मन ह झोंकत हे, अपन अचरा म माटी झोंकत हे। तो जैसे कि देख सकत हो संगवारी हो, ढेड़ही मन, ढेड़हीन ढेड़ा बने हे, ते मन ह कोड़त हे। अउ सात हाथ लगाना कथे सब्बर म, तो देख सकत हो सात झन हाथ लगा हे, अउ बाकी सब घर वाले मन ह झोंकत हवय माटी ला। तो देखथन संगवारी हो कैसे सुग्घर ढंग से कोड़त हे, आनंद उठाथन, अउ ले चलथन, अउ दिखाथन संगवारी हो मस्त ही एक मनोरंजन। पूरा देखा, अचरा ला अपन सब लमाए हे, देख सकत हो माटी झोंके बर। तो अइसन होथे संगवारी हो चुरमाटी के विधि। तो देख सकत हो यही मेन घर हे, यही ला अपन घर ले जाही, फिर मड़वा गाड़ी आही। तो देखो ये कोड़त हे, सब कचरा में दे डालत हे मस्त सुग्घर ढंग से दे। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय नी, धीरे धीरे। माटी झोंके ला नइ आवय नी, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। तो संगवारी माटी कोड़ रहिसे, वो देख सकते हो रोटी पीठा चघा रहिसे, घले ला जाथे रोटी पीठा, वइसने होथे ते कोई भी धर सकथे। वो खाही बढ़िया जी, मस्त रोटी पीठा ला रहिसे, सब चघा जाथे, विधि विधान हरे, जरूरी हरे। संगवारी अब आगे के दिखाथन। विनोद भैया बनही दूल्हा राजा, विनोद भैया बनही दूल्हा राजा, तभे तो बजही एती गड़वा बाजा। त संगवारी हो, गड़वा बाजा के मजा भी लेथन। फुल चुरमाटी चलत हे, दूल्हा मस्त अभी सजही, अउ वो बता दें आप मन, गड़वा बाजा के मजा कुछ अलग रहिथे। अउ चला देखथन, अभी गड़वा बाजा के अभी मजा उठाथन चुरमाटी के साथ साथ। चला बजा भैया, बजन दे। संगवारी चुरमाटी से हमन ह वापस होवत हन, त जैसे कि बता दें आप मन ला कि देवता धामी ला तको इसे पूजा पाठ करे जाथे चुरमाटी म। त देख सकत हो मेरन कृष्ण भगवान हे, त ओकर पूजा पाठ करत हे, ओकर बाद घर पहुँचबो। ढेड़हा ल देख सकत हो संगवारी, कतना नाचे में बेधुन हे, कई तगड़ा टाइप के सबके दिल खुश कर दिस। संगवारी देख सकत हो, पूरा भाव चलत हे, चुरमाटी लेके वापस आवत हे। पूरा जलवा, शादी में ढेड़हा के जलवा रहिथे पूरा। संगवारी देख सकत हो, शादी ब्याह होथे त पक्का फटाका फोड़ना बहुत जरूरी हे। फटाका आगू आगू फूटा जाथे ताकि आगे वाला संकेत देथे कि हाँ आवत हे ऐसे कहिके। तो देखो ये फटाका आगी लग गे हे, सुनथन फटाका आवाज। तो ऐसे रहिथे संगवारी, फटाका फूटना जरूरी हे। तो आगे के विधि विधान देखथन संगवारी, देख सकत हो मस्त सब आनंद लेवत हे, घर पहुँचत हे। लड़का मन के देखे नागिन डांस, अब लेडीज मन के नागिन डांस देखो भैया, आप मन दिखाता हूँ, लेडीज मन के नागिन धुन, नागिन डांस कैसे होथे, आप मन दिखाता हूँ। तो संगी हो, हमन पहुंच चुके हैं चुरमाटी लेके घर। तो संगवारी हो, आप मन ला दिखात रहे अभी चुरमाटी कैसे होथे, कैसे विधि विधान से होथे। तो कैसे लागिस हे कमेंट जरूर करहू संगवारी हो, काबर कि ऐसन पल ह खुशी के पल हे, एला यादगार बनाए बर मैं वीडियो वाला बना हा। तो संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हे कमेंट जरूर करहू, काबर कि मोला अच्छे से वीडियो बनाए बर नहीं आए संगवारी हो, अलवा जलवा वीडियो बना देता हूँ। अगर आप मन ला इसने वीडियो बनवाना है अपन शादी के, अभी कुछ भी शादी या कुछ भी खुशी के पल हे, छट्ठी, बर्थडे, अभी कुछ भी हो सकथे, तो संगवारी वीडियो बना सकता मैं। फ्री में बनात हव बिना पैसा के, तो संगवारी बिन अपन ऑर्डर दे सकत हव, ऑर्डर दूहू तभे बनाहूँ, अउ इसने बनात रहूँ, आप मन ला हंसात रहूँ, गुदगुदात रहूँ, आप मन ला इसने मनोरंजन दिखात रहूँ, ताकि इसने आप मन के यादगार पल ला एक वीडियो के माध्यम से कैद कर सकथन, ताकि हमन बाद में देखन कि हाँ कैसे टाइप से मनाए रहेन खुशी के पल ला। तो यही माध्यम से संगवारी वीडियो बना हव, तो संगवारी कैसे लागिस हे कमेंट जरूर करहू, अउ ज़्यादा से ज़्यादा अपन संगी संगवारी सगा सोदर ला शेयर जरूर करहू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दूहू जी। बस अतने रहिस हे संगवारी, आगे के वीडियो का है तो देख सकते हो घर में।